नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनो स्वागत है। दोस्तों, कई भाई साणा रा कमेंट भी आया और लारले कई दिनों में आप सब रा कमेंट नी पढ़ पाया, यानी पढ़न सुणाया कोनी, बाकी पढ़ो तो हर कमेंट हो ही जा आपरो। तो कई भाई साणा रा कमेंट आया, तोता मैना री कोई बात घणा दिनों आप लेन नी आया। अब की बार कोई तोता मैना री बहुत अच्छी बात वे तो सुणावो। तो अब आपने घणी उडीक नी करणी पड़े, तो आपरी सेवा रे मों, आपरे समक्ष इण एसपीजी मारवाड़ी यूट्यूब रे माध्यम हूँ आपरे हमें तोता और मैना री एक बात लेन आया हूँ। तो बहुत ही अच्छी ज्ञानवर्धक बात है। इण बात में देखो, आ ईज बतावड़ी है कि भाई स्त्री और पुरुष रे मों बेवफा कुण है। केवल एक आ शिक्षा रूपी बात है। आप इण बात ने अथवा अन्यथा में मत लेजो। आप बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। जका भी मेहमान पहली बार पधारिया हो तो इण चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। तो किशन लाल जी, एड़ी बात है। अपणी जो आज री जो बात है नी, वा एक तोता और मैना री बात है। अरे। एड़ा आपां कई भाई सैणों ने किस्सा सुणाया तोता और मैना रा। हवे। लारले दिनों रे मोयने, और बहुत ही अच्छी अच्छी बातों है। हवे। तो एक समय री बात है, तोता और मैना रो जोड़ो। अरे। कोई एक वृक्ष रे माथे रेवतो हो। हवे। एन उण वृक्ष रे माथे और भी कई पंखेरू उठे रेवता। तो उण पंखेरुओं रे बीच में तोता मैना रो एक जोड़ो रेवे। एक दिन तोता मैना रे आपस रे मों बहस छिड़ी कोई बात ने लेन। हवे। और मैना तो कह्यो के पुरुष बेवफा वे। अरे। और उण तोते कह्यो कि भाई स्त्रियों बेवफा वे। अरे। अब देखो, इण संसार रे मों जोड़े बिना तो संसार री आगे नी हाल्यो है। हवे। हर जीव रे मों, हर प्राणी रे मों जोड़ो है नर और नारी रो। हवे। नर और नारी रो जोड़ो है तो उण तोते उण मैना ने कह्यो, मैना देख, थू केवे कि भाई पुरुष बेवफा वे। अरे। उणु पहला थने साबित करनो पड़ी कि पुरुष बेवफा वे कीकर। अरे। इण दुनिया रे मों हैंग पुरुष ही बेवफा नी वे, हैंग नारियों भी बेवफा नी वे। अरे। कोई हजारों में एकाध होया करे। हवे। पर देखो, एकाध वे नी तो वा समाज रे मों एक लंछन लगा दे। यानी आप जाणो कई गांव रे मों अच्छा अच्छा मिनख रेवे। और गांव रे मों एक मिनख अगर खोटो काम कर ले नी, हवे। तो पूरे गांव रो ही भूंडो लगा दे। हवे। अब हैंग गांव भूंडो थोड़ो ही वे, वे तो एकाध मिनख, पण हैंग गांव रो ही नाम खराब कर दे। तो उण तोते मैना ने कह्यो, मैना, मारी बात हुण पहला। हाँ, थारो कहणो मान लियो कि भाई पुरुष बेवफा वे। अरे। पर इण बात री मने जको प्रमाण देणो पड़ी। हवे। कोई ऐसी बात सुणा, कोई घटना सुणा, जिणने मों मैं समझूं कि वाकई में पुरुष बेवफा होया करे। हवे। तो वा मैना तोते ने बात हुणावे। अरे। के देख तोता, मारी बात हुण, और बात पूरी पूरी मन लगान आपने सुणनी पड़ी। अरे। और बेवफा पुरुष है कि नहीं है। उणी टेम रे मों उण मैना बात हरू करी। अरे। मैना कह्यो, देखो, एक प्रतापगढ़ नाम री नगरी रे मों एक वज्रमुकुट नाम रा राजा राज्य करे। हवे। अब राजा रे राजपाट सले, आप जाणो आगो दियो पासो पड़े, आली बालदी, नौकर साकर, कोमदार, दास दासियों, हाथी घोड़ा, पालकियों, रथों, कोई बात री कई कमी नी। हवे। सब ठाठ। अरे। एन राजा रे एक राजकुमार जको रो नाम हो प्रताप मुकुट। अरे। अब राजकुमार एक हा, राजकुमार रो ब्याव होयोड़ो हो। हवे। एक समय री बात है। हवे। राजा रे दरबार रे मो एक कोई चित्रकार आयो। हवे। चित्रकार आयो, चित्रकार रो कई काम वे, अलग-अलग कई प्रकार रा फोटो बणावणा। अरे। फोटो री पेसोण करणी, पेंटिंग करणी, उणे में रंग भरणो। हवे। ओ काम वे चित्रकार। हवे। अब वो चित्रकार राजा वज्रमुकुट रे दरबार रे मो आयो। राजा आपरे सिंहासन रे माथे बैठा। आ बात कुण हुणावे? मैना हुणावे। किने? तोते ने। तोते ने। अब वो चित्रकार आयो, चित्रकार आप जाणो अच्छा अच्छा फोटो बताया, तस्वीरों बताई। हवे। अब उणे हाथ री तस्वीरों बणायोड़ी किशनलाल जी, ज्यों आप बैठा हो। हवे। और चित्रकार रे हाथ रे मो केड़ी कला होया करे, एक बार आगले री शकल, उणिया रो हलण सलण बैठक देख ले नी। हवे। किणी हाथ लारे किवड़ा वे, किणी हाथों रे मो कोई अड़जोड़ वे कई, तो वो ज्यों ही देखे नी, ज्यों ही उणो फोटो बणा दिया करे। हवे। अपणे अठी एक संत होता, वे संत अबार थोड़ा दूर रेवे, वे कई करता कि हमें कोई नी एक बार, दो बार, तीन बार देख लेता हागी जगह बैठे ने, हवे। तो ये दिन रा फ्री रेता जणो बैठा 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 उणो फोटो बणा देता। हवे। और वे कई तस्वीरों बणान मने बताई भी। हवे। तो देखो उण चित्रकार अच्छी अच्छी तस्वीरों आपरे हाथ री बणावड़ी कला, कलाकारी किवड़ी बताई। हवे। और एक फोटो एड़ो भी बतायो, वो फोटो एक कोई राजकुमारी रो हो। हवे। एक स्त्री री, एक राजकुमारी री तस्वीर ही, बहुत ही सुंदर तस्वीर ही। चित्रकार बा तस्वीर बताई, राजकुमार प्रताप मुकुट कने ही बैठा। हवे। वा तस्वीर देखी और तस्वीर देख चित्रकार रे होमे जोयो। केयो चित्रकार, बाकी तस्वीरों हैंग छोड़ो। हवे। बाकी तस्वीरों हैंग छोड़ो। छोड़ो। आ जो तस्वीर है नी, हवे। आ तस्वीर किणी है और इणो नाम कई है? हवे। आ बात करी चित्रकार तो हमें, चित्रकार तो जिण उणियारो देखतो उणे हिसाब हूं ई तस्वीर बणा देता। हवे। चित्रकार केयो, इण बात रो तो मने पतो है कोनी, याद तो है कोनी। हवे। अब राजकुमार प्रताप मुकुट केयो, चित्रकार, म्हारे दरबार रे में कोई तस्वीर लाई है तो उण तस्वीर रो अगर पतो नी बतायो, हवे। तो आप तो जाणोला के इनाम देई, उल्टो है जको जेल ने में बंद कर देऊं। अरे। इण वास्ते आ तस्वीर किणी है और आ लड़की कठे है, मने बताओ। हवे। अब चित्रकार कई है, राजकुमार प्रताप मुकुट ने बात करी कि मैं एक बार वीरपुर नगरी रे मो गयो। हवे। वीरपुर नगरी रे मो गयो, राजा वीरभद्र रे दरबार रे मो मैं गयो और उठे कुछ म्हारे पेंटिंग मैं दिखाई, राजा री तस्वीर बणाई। हवे। एन राजा री तस्वीर बणाई, राजा मने खूब इनाम दियो। अरे। उण सभा रे मो राजा वीरभद्र री एक राजकुमारी चालिनी। हवे। उणी सभा रे मो विराजमान हा। अरे। और थोड़ी सी नजर म्हारे उण राजकुमारी चालिनी माथे पड़ी। हवे। पड़ी जणो उण समय रे मो मैं दूसरी बार तो हमें देख नी पायो। हवे। और म्हारे मन में ही एक बार मैं राजकुमारी चालिनी री तस्वीर बणाऊं और राजा ने भेंट करूं या राजकुमारी ने भेंट करूं। हवे। तो राजकुमारी मने खूब अच्छो इनाम देई। हवे। पर मैं राजकुमारी रे होमे दोबारा देख नी पायो, उठूं मैं रवाने हो गयो इनाम ले। हवे। पर राजकुमारी शालिनी री तस्वीर है जकी म्हारे आंखों रे धके फिरती। हवे। जणो मैं एकलो एक जगह बैठो, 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 मैं बा तस्वीर पूरी बणान तैयार कर दी। हवे। आ तस्वीर तैयार कर, अब मैं आपरी नगरी रे मो आयो। अरे। एने तस्वीरों दूजोड़ी दिखाई जणो हाथे हाथे मैं राजकुमारी शालिनी री तस्वीर आपने बता दी। दिखा दी। अब पतो तो मैं बता दियो, एन अणो लारे कई है जको बात है, राजा किता तकड़ा है, बा कई करे, उणो ब्याव होड़ो है कि नी है, इण बात रो मने कोई पतो है नहीं। है नहीं। मैं इतनी बात जाणतो जकी बात मैं आपने कर दी। अब राजकुमार प्रताप मुकुट आपरे गळे रे मो सोने री सैन ही। हवे। उण चित्रकार ने भेंट कर दी, लो सा, आ सैन ले लो, अन थे थोरे अठूं विदा हो जाओ, रवाना हो जाओ, जाओ परा। अब चित्रकार उठूं रवाने हो गया। एन राजकुमार प्रताप मुकुट हठ करी। हवे। कह्यो, मैं तो इण राजकुमारी शालिनी हाथे ब्याव करूं, चाहे कुछ भी हो जाई नी, तो ही मैं राजकुमारी शालिनी हाथे ब्याव करूं। हवे। अब उण एड़ी हठ करी, राजा मना कियो। राजा कह्यो, देखो, आपरो ब्याव होयोड़ो है, भले थे कहो तो ब्याव करा देऊं, मैं बात करूं। एन अपणे जठे जाण पहचाण नी है, ओळखाण नी है, उठे जाणे रो कदेई मन में ही लावणी नी। अरे। कदी मन में विचार ही नी करणो। अरे। पिताजी रे तरफ हूं ना आयो, राजकुमार प्रताप मुकुट तो आपरे किणी बात माने ही नी। अरे। एन रोटी खावणी बंद कर दी। अरे। पाणी पिए नी। अरे। एन राजकुमार प्रताप मुकुट री जकी राणी आपरे पतिदेव ने रोटी ही जिमाणे री कोशिश करे, पाणी पाणे री कोशिश करे, लेकिन माने ही नी। हवे। मैं तो ब्याव करूं तो राजकुमारी शालिनी हाथे बिल्कुल मैं ब्याव करूं। अब वे कह रे राजकुमारी शालिनी कठे री है, चित्रकार गलत फोटो दिखा दियो, एन बोरे मन रे में कोई गलत भाव हा। हवे। कोई दूसरे मिनख री नी मानणी, एन घर रा घर बिखर जाई, तो ई राजकुमार वा बात मानण ने तैयार नी हुया। हवे। राजकुमार रवाने होण ढूका न राजकुमार री पत्नी आन पग झाल्या, कह्यो, पतिदेव, मैं आपरी अर्धांगिनी हूँ और म्हारे लिए तो आप ही परमेश्वर हो, परमात्मा हो। मैं तो आपरी सेवा करन, आपरो मुंडो देखन ही मैं तो जियो। हवे। थे मोने छोड़न जाओ, मैं आखिर थोरो गुनो कांई कियो? अरे। आखिर मैं थोरो बिगाड़ियो कांई? अरे। एन थे मोरे हाथे ओ व्यवहार, अभद्र व्यवहार क्यों करो? अरे। क्यों मने छोड़न जाओ? राजकुमार प्रताप मुकुट कह्यो, राणी, मैं छोड़न नी जाऊं, आप विश्वास राखो। अरे। एन मैं इण राजकुमारी हाथे ब्याव करन मैं जरूर पाछो घरे ही जाऊं, कठे नी जाऊं। अरे। अब राणी घणा ही थोरा किया, राणी री तो एक ही बात उण प्रताप मुकुट मोनी कोनी। अरे। एन उठूं है जको आपरे रवाने हो गया। अरे। अब बेवतो, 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 फिरतो, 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 फिरतो ठेठ उण वीरपुर नगर रे में पूग गया। अब वीरपुर नगर रे में पूगा, अब राजकुमार हा। उठे अठी अठी किणी बात पूछी, किणी कह्यो, भाई अठे राजकुमारी रो कांई नाम है? एक राजकुमारी रो नाम तो शालिनी है। अबे। शालिनी नाम है तो उण राजकुमारी रो ब्याव बीजो होयोड़ो है? हाँ, ब्याव तो होयोड़ो है कोई। पर आप कुण हो, आप ब्याव री बात करो? राजकुमारी री ब्याव री बात करी तो राजा जीभ खोसन बाहर नोख दे। अरे। एन थोने जेल में बंद कर दे। बंद कर दे। अरे। इण वास्ते राजकुमारी रे बारे में थे कईं बात करो मती, बाकी थारो काम वे नगरी में भले फिरो। अरे। अब राजकुमार प्रताप मुकुट कह्यो, बीजो म्हारे कईं काम है कोनी। मैं तो आयो हूँ राजकुमारी शालिनी रे हाथे ब्याव करने वास्ते। अरे। बा राजकुमारी रेवे कठे? किणी कह्यो बा तो ऊपर महलों रे मों रेवे, कई दासियों हाथे रेवे। एन राजकुमारी कोई पुरुष रो मुंडो ही नी देखे। अरे। उण पण लियो है। अरे तो पण लियो कदे? के लारले साल पण लियो है। अरे। जेड़े तक ब्याव होई नी, जेड़े तक आपरे पति रे अलावा दूजे रो मुंडो को देखे नी। अरे। एन उणे एड़ो पण कियो है। एन राजकुमारी ने सुबह सुबह एक बार फूलों रे हमें तोले, तोले, एन पसे जको राजकुमारी आपरे महल में रेवे, वा बारी आवे को नी। नी। अरे। अब राजकुमार प्रताप मुकुट देखियो, एड़ी राजकुमारी है, कोई पुरुष रो मुंडो को देखे नी, लारली सालों है जको एड़ो पण कियो है, ब्याव करे जड़े। अबे। एन जके पुरुष रो मुंडो देख्यो, वो पुरुष रो पति है, तो क्यों नी ओपे ही पूगणे रो कोशिश करो कोन उठे। अबे। एक बार ओपने देख ले तो अपनी बा पत्नी बन जाएगी। अबे। पर राजकुमारी रे महल रे मों जावणो कोई हंसा खेल नी है। अबे। राजकुमारी रे महल में जावणो कोई नॉर्मल बात कोई नी, बहुत दोरो काम। अब राजकुमार ने बा सफलता हासिल नी हुई, कोई रिश्वत करनी नी खादी, जणो राजकुमार कहूं कीनो, बाजार में जान भंगवा वस्त्र धारण किया। अरे। भंगवा वस्त्र धारण परा करन राजकुमार आप जणो भगवान री माला फेरे। अबे। एन उठे फिरतो, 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 फिरतो राजकुमार ने 6 महीना लाग गया। अबे। 6 महीना हूँ जठे राजकुमारी रे महल रे ऊपर जो खिड़की, अबे। खिड़की रे मोंकर when राजकुमारी कदी कदी बाहर देखती। अबे। उण खिड़की रे दाहिने राजकुमार आपरो आसण जमा दियो, राजकुमार प्रताप मुकुट। अबे। आसण परो जमान भंगवा वस्त्र धारण कर दिया। मोटी मोटी 6 महीना माथे रा बाल है तो नी कटाया वे तो बच जावे। अबे। अरे। दाढ़ी टाइम माथे नी कराई वे तो आई बध जावे, मूसो मोटी मोटी हो जावे। तो अब मोटा मोटी जको जटा बढ़ा दी, आपरे महात्मा रो बेस परो धारण कर, खिड़की रो हामे जान बैठा, भगवान री माला फेरे। अरे। अब भगवान री माला फेरतो फेरतो आप जाणो महीनो, 2 महीना, 3 महीना भळे बीता। अबे। अब राजकुमारी शालिनी उण अलमारी मो करो करे गळो निकाल्यो। सीधी उण महात्मा रे माथे नजर पड़ गई। अब महात्मा रे माथे नजर पड़ी, महात्मा कुण हा? राजकुमार प्रताप मुकुट। बारे राजकुमार रे तो ब्याव करणो कीकर भी कर। अबे। अब वा महात्मा रे माथे नजर पड़ी, अड़ने महात्मा ही बराबर हमें मीठ मीठ मिला दी। अबे। अब राजकुमार बा मीठ मीठ मिलाई है, राजकुमार झट देतो उण मेलां रे मो बड़ी। अड़ने तो रात पड़ी, रात पड़ी, मौको परो देख उण जको राजकुमार कहूँ कीनो प्रताप मुकुट मेलों रे लारे होन। अबे। मेलों रे लारे होन होळे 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 ऊपर चढ़ाई करनी शुरू कर दी। अरे। अब ऊपर चढ़तो चढ़तो राजकुमारी रे बाद ऊपर झरोखे री बारी खुली, आडा पड़दा। अबे। रात रे मो बे राजकुमारियों ही जकी बारे होमे अलग कमरो उने मो होती, एन राजकुमारी है जको अलग कमरे रे मो सोती। अरे। उण जंगळे होन राजकुमारी रे दे उण महल रे मो। अबे। आ बात कुण हुणावे? बात हुणावे मैना। और होंकारा कुण दे? तोतो। तोतो। अब बात करतो करतो कह्यो कि वो राजकुमार मोय बड़्यो, राजकुमारी नींद में ही। अबे। नींद में ही जणो आवे जको राजकुमार हाथ जोड़न खड़ा। एन राजकुमारी आपरे जको वो पारड़ो फेर्यो, एन आंख खुली न हमें आदमी ने ऊभो देख्यो। अबे। वे ही महात्मा जकों रे माथे दिन रा नजर पड़ी, वे ही महात्मा उण दरबार रे मो। अबे। उण महलों रे मो। एन राजकुमारी झट देतोणी बैठी होन शालिनी हाथ जोड़न प्रणाम किया, प्रणाम। कह्यो, आप दिन रा तो तपस्या करो, म्हारे महल रे मो थे कांई करो? अबे। जणो राजकुमारी शालिनी ने कह्यो, मैं प्रतापगढ़ रा राजा वज्रमुकुट है, जको रो राजकुमार प्रताप मुकुट हूँ। अबे। और पहली बात आ है कि मैं तो आपरे हाथे ब्याव करणो चाहूँ। अबे। एन इण इरादे हूँ आयो हूँ, एन आपरे महलों रे मो मैं आ नी सकूँ, तो आज मैं हिम्मत करन, काले मीठ मीठ आपरी मिली न आज मैं हिम्मत करन आयो हूँ। अबे। अब राजकुमारी शालिनी रे पण कियोड़ो कि मैं पहली प्रथम म्हारे पति रे अलावा किणी मुंडो नी देखूं। अबे। और जे अगर किणी मुंडो देख लियो तो वो ही पति होई। आ तो मन रे मो पण लियोड़ो। अबे। एन राजकुमार प्रताप मुकुट रो मुंडो देख लियो। एन महलों रे मो रात में गया। एन वोने देख्या जणो अब उन्हें तो मन रे मो विचार आयो रो कि अपणो ब्याव तो इणे हाथे होणो चाहिए, राजकुमार प्रताप मुकुट रे हाथे। अबे। पर पिताजी ने ठा पड़ गयो तो इन्हें मार दी और हाथे हाथे मने ही सजा दी। अबे। और मैं बहुत ही गलत कार्य कियो है। एन उण राजकुमार ने कह्यो, आप यूं करो, पासा जाता रहो, क्योंकि म्हारे अठे बहुत बड़ो कड़क नेम है। पिताजी ने जे ठा परो पड़्यो तो पिताजी को थोने छोड़े, इनको मोने छोड़े। ए थे तो आया जो पासा जाता रहो। मैं एक पतिव्रता नारी हूँ, एन जिंदगी रे मो मैं कोई पुरुष रो मुंडो नी देख्यो, मुंडो देख्यो तो आप रो। इण वास्ते नसीब होई, कर्म होई तो मैं ब्याव जाई अपणो, नी तो नी होई तो कोई बात नी, लेकिन मैं जको म्हारे पिताजी रो मैं मोड़ो नी लगाऊं। अबे। अब एक दिन तो राजकुमार उठो है जको रात में पासा बाहर निकल गया। अबे। दूसरे दिन भळे सोम होती दे उण महलों रे मो। अब राजकुमारी शालिनी मना घणो कियो पण लेकिन राजकुमार बात माने नी। अब राजकुमारी शालिनी रे पण अनुसार तो उणी राजकुमार प्रताप मुकुट रे हाथे ब्याव करणो पड़े। अब अरे ब्याव री आपस में बात होगी, पण पूरी पूरी दिक्कत आ ही कि राजा इण बात ने स्वीकार कदे नी करे। और एड़ो कोई बाप नहीं है जको इतनी मन मर्जी स्वीकार करे। अबे। अब उण राजकुमारी शालिनी कह्यो, थे अब जाओ परा, एन ज्यों नसीब होई ज्यों होई, थे तो बोल बोल निकल जाओ अठूं। एन जे कोई पहरेदार या दासी री नजर पड़ गई, कहीं देख लिया, तो थोने पकड़ ले। अबे। बे यूं बातों करता एक दिन एक दासी री आप आंख खुली। अबे। दासी बोलता हुणिया, दासी जको झट दे बैठी हुई, आगी पाछी फिरन ढुकी, सैनिक दौड़न आयो, दासी रात रा कांई करे, क्यों फिरे अठे? कहे, ईं जी। वो सैनिक उठे आयो, सैनिक ही बोलता हार्या, सैनिक झट देताणी है जको आपरे सैनिकों ने इशारो दियो ने घेरो घालियो उण महल रे धोळी। हवे। प्रभात री टेम रे मो राजकुमारी रे महल रे मो राजकुमार निकलता देख्या जो गिरफ्तार कर दिया। के चोर, किता दिन होया सोरियों करता ने, तू महल रे मो सोरी करे। अब राजकुमारी माथे वारो पूरो भरोसो अन राजकुमारी भरोसे री पक्की। हवे। पर राजकुमारी रो पण हो, मैं जके पुरुष ने मुंडो देखूं, उण पुरुष रे हाथे मैं ब्याव करूं। हवे। पर वा एक पतिव्रता नारी ही। थाने महलां रे मो सोरी करतो दन किता होया, मने यो बताओ। मैं तो हावळ जवान तक अठे तपस्या करे, थे तो महात्मा नी, थे तो बहुत बड़ा सोर हो। हवे। और महलां रे मो थे सोरी करने वास्ते आया। अबे जको पकड़, अड़ने राजकुमारी ने ठा पड़ियो कि राजकुमार प्रताप मुकुट ने तो पकड़ लिया, गिरफ्तार कर लिया। हवे। अबे जको आपे तो छोड़ा नी सको, आपे छोड़ाओ कीकर? अपने कने एड़ी कोई ताकत ही नी है कि आपे छोड़ा सको। अब देखी जाए, राजकुमारी उण महलां रे मो बहुत बड़ी है जको चिंता रे मो। अड़ने है जको आप जाणो राजकुमार ने पकड़ दरबार रे मो सुबह पेश कर दिया। दिया। राजकुमार ने दरबार में पेश किया अन राजा पूछ्यो, भाई कुण? के मैं तो फलाणी फलाणी नगरी रो राजकुमार प्रताप मुकुट हूँ। अरे। प्रताप मुकुट जोर कियो, बिना आज्ञा, बिना अनुमति आप महलां रे मो प्रवेश कीकर कियो और सोरियों क्यों करो? अरे। जणो प्रताप मुकुट बात करी कि मैं सोरी नी करूं और मैं कोई इरादे हूँ आयो, बा आपरी सारी बात ही जकी छोटी मोटी बात बता दी। अरे। बात बताई जणो राजा ने बहुत बड़ो क्रोध आयो। अबे। री आई। कह्यो, अरे म्हारी अनुमति बिना अगर थारे ब्याह भी करणो हो तो म्हारे दरबार में आणो चाहिए। अबे। पण थे बहुत बड़ो गुनो कियो, इण वास्ते जेल में बंद कर दे। अबे। राजा राजकुमार प्रताप मुकुट ने जेल में बंद कर दिया। अरे। अब वा राजकुमारी शालिनी चिंता करे, मैं इण आदमी हूँ अलावा दूसरे हाथे ब्याव करूँ नी। और राजा म्हारे ब्याव री हमें बातों करे। अरे। कोटा किन्ने हाथे ब्याव कराई, मैं दूसरे हाथे म्हारी जिंदगी गुजारणी नी चाहूँ। अरे। म्हारे पण और प्रतिज्ञा अनुसार मैं इणी राजकुमार प्रताप मुकुट रे हाथे ब्याव करणो चाहूँ। अरे। इने जेल में दे दियो, म्हारे कहणे राजा छोड़े नी। अबे। आ दिन रात शालिनी चिंता करे। अठीने राजकुमारी जकी असली राणी ही। अबे। उण मन में विचार देख्यो, अरे म्हारे पतिदेव हाल तक पासा आया कोनी। हैं? म्हारा पतिदेव हाल तक पासा नी आया। अरे। अर मैं उण पतिदेव ने लेवण ने जाऊं, आपरे सासू और ससुरे जी ने कह्यो, मैं म्हारे पतिदेव ने लेन पासे आऊं, ई पहला पासे आऊं को नी। अरे। चाहे कुछ भी हो जाए तो। बा राजकुमारी उण मैना कह्यो, तोता म्हारी बात सुण। बा राजकुमारी पत्नी, जकी पत्नी ने पहला तो पांच मनकों रे में हाथ पकड़ उण राजकुमार लाई। अबे। पछे दूजी स्त्री रे कारणे उण पत्नी ने त्यागी। अबे। वाई पत्नी आपरे पति ने छोड़ावण वास्ते, ढूंढणे वास्ते रवानी हुई। अबे। देखो, देखो नी, कितनी महान बा नारी हुई। तोते कह्यो, हाँ, पूरी आगे बात हालण दो, पछे कीकर होयो। अबे। वा स्त्री उठूं रवाना हुई, उणने कोई बात रो कईं पतो नी, म्हारो पति है कठे। अबे। बा आपरे पति रे खोज में रवाना हुई, बेवतो, बेवतो, बेवतो। उण मन में विचार देख्यो, इयो तो आपने अपने पति देव मिले नी। अरे। आपे इयो करो, भगवा वस्त्र धारण कर लो। अरे। जोग ले लो। बा एक जोग धारण कियो, साधु बण, एन आप जणो हाथ रे मो तंबूरो ले लियो। अरे। मीराबाई रो रूप बणायो। अरे। एन भगवान रा भजन करती, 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 करती है जको बा रवाना हुई उठूं। अबे। अब बा भगवान रा भजन करती करती रवाना हुई, सीधी वीरपुर नगरी रे मो राजकुमार प्रताप मुकुट री राणी पूगी। अबे। एन उठे जान होळे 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 अठी अठी कोनी बात करी, पतो लगायो। कह्यो, आज हूँ 6 महीना पहला री बात है। एन एड़ा एड़ा राजकुमार हा, वे अठे आया कि नी आया? अरे। तो कणी बात कर दी कि हाँ, एड़ो आदमी अठे आया था। पर वे राजकुमार हा कुण हा, इण बात रो मने पतो कोनी, थे क्यों ओळखो? कि मैं ओळखूं तो कईं कोनी, वे जको, वे ही भगवान रा भगत है, मैं ही भगवान री भगत हूँ। अबे। एन वो ने म्हारे देखोड़ा है, मैं मिलणी चाहूँ। अरे। अबे जको आ भगवान रो भजन करे, अठी अठी जको बातचीत कर, के अठे आ किणी नगरी है, का तो राजा वीरभद्र री नगरी है। अबे। तो राजकुमारी रो कऊं नाम है? एक बार राजकुमारी नाम शालिनी है। अबे। उणने ठा हो शालिनी नाम री राजकुमारी जके रे हाथे म्हारा पतिदेव ब्याव करना है। अरे। तो शालिनी शादीशुदा है, एक ब्याव करनो है, एक ब्याव तो करनो है। घणा ही ब्याव करने आवे, लारले दिनों रे मो एक कोई राजकुमार प्रताप मुकुट नाम रा कोई व्यक्ति हा। अबे। अठे कई भगवा वस्त्र धारण किया न कई है जको अपहरण किया न बोने ही राजा जेल ने मो बंद कर दिया। अरे। अब उण राजकुमार प्रताप मुकुट री राणी ने ठा पड़्यो, अपणे पतिदेव ने तो जेळ में बंद कर दिया। अबे। एन अपणे पतिदेव ने आपे हम छोड़ावां कीकर? कऊं करो जणो अपणे पतिदेव ने राजा छोड़ी? अबे। मने लागे राजा छोड़े है कोनी, पण खैर कोशिश तो आपे कर दो। पछे अठी उठी पूछ न कह्यो, राजा ने कोई बात रो शौक है? राजा आपरे मनोरंजन रे वास्ते कऊं चीज उपयोग में लेवे? नर्तकाओं ने लावे, नृत्य देखे, गाणो बजाणो करे, कोई खावण पीवण रो शौक है? राजा ने शौक किण बात रो? अबे। जणो कोई नगर री उठे जको पणियारी हुई, बो कह्यो, म्हारे अठे राजा है, राजा ने बीणो बजावणे रो बहुत अच्छो शौक है। अरे। बीणो बजावणे रो शौक है और बीणे री ध्वनि सुणने रो भी शौक है। अरे। बहुत बड़ो शौक लागोड़ो राजा ने। अच्छा, राजा ने बहुत बड़ो शौक लागोड़ो, कहो। ठीक। अब अण राजकुमार प्रताप मुकुट री राणी उण कऊं कीनो, बो बीणो बजावणो शुरू कियो। अबे। बीणो बजावतो बजावतो, घूमतो फिरतो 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 राजा वीरभद्र री नगरी रे मों मोटो बाग है, बगीचो है। एन उण बगीचे रे मों बैठा बैठा राणी सा है जको बीणो बजावे। अबे। एक है जको भगवा वस्त्र धारण कर लिया, बीणो बजावे। नी यूं करते करते एक दिन राजा रा जका मंत्री हा। अबे। वे कठे ही बारे घूमण ने गियोड़ा अन घूमता घूमता उठे आया, वीणे री धुन सुणी, जान प्रणाम किया। हे महात्मा, आपने बहुत बहुत खूब खूब प्रणाम है। और आप वीणो बहुत बढ़िया बजाओ हो, ओ कठे हीक्या? के बस परमात्मा रे नाम रो तंदूरो बजाऊं हूं, एन हीकणे मैं कठे ही नहीं गई भाई, अठे हीकी न परमात्मा रे भक्ति कर कर एन परमात्मा रे नाम लारी मैं हीकी। अब वे राज्य रा मंत्री हा, सीधा राजा रे दरबार में जान राजा ने कह्यो, महाराज, आज अपणे नगरी रे मों एक बगीचे रे मों एक बहुत ही अच्छा वीणे रा वादन है। कोई साधु लागे, साध्वी जी लागे, पण वीणो बहुत ही बढ़िया बजावे हो। अरे। राजा के एड़ो वीणो बजावे तो वने अठे अपणे दरबार में लाओ। मैं वांरे वीणे री ध्वनि है जको सुणनी चाहूं। एन अड़ने जको मंत्री जी पासा जान साध्वी जी ने कह्यो, आपने प्रणाम है। म्हारे राजा वीरभद्र है जको आपने दरबार में बुलाया है, वे वीणो सुणने रा बहुत बड़ा शौकीन है। अरे। आप हालो, वीणे री ध्वनि सुणाओ। एन राजा है जको इनाम दे, के म्हारे इनाम कईं नी सहीजे, इनाम कईं नी सहीजे तो आप परमार्थी जीव हो। एन आप भगवान री भक्ति करो, दूसरे हित में काम करया करो, तो राजा आपरो आ जको वीणे री ध्वनि सुण और राजा री नगरी पूरी मगन हो जाई। अरे। इण वास्ते आप हालो। तो साध्वी जी कह्यो, बिल्कुल हालों, क्यों नहीं। राजा रो मन है कि मैं वीणे री आवाज सुणूं तो मैं राजा ने सुणावण वास्ते तैयार हूं। अब साध्वी जी बे राजा वज्र मुकुट रा राजकुमार प्रताप मुकुट रा जकों री राजराणी ही। और राणी सा साध्वी रे भेष में राजा वीरभद्र दरबार में जान बा वीणे री ध्वनि शुरू करी। अरे। एन राजा रो जको मन आप जणो डोल गयो, मगन वे गयो। अरे। एन राजा बैठा हुआ प्रणाम किया है के साध्वी जी, आपने बारंबार प्रणाम है। अरे। आप मांगो नी जको ही मैं जको आपने दे दूं। अरे। आप मांगो जको ही मैं आपने दे दूं। अच्छा, मांगो जको ही दे दो, तो मने वचन देणा पड़े। राजा कह्यो, ए वचन। कह्यो, महाराज, मैं आपरी राजकुमारी शालिनी रो हाथ म्हारे पतिदेव रे वास्ते मांगूं। अरे। बात तो एक ही करी, एन आपरे पति ने ही मांग लिया, ने आपरे पति रे वास्ते उण शालिनी ने ही राजकुमारी ने मांग ली। अरे। कह्यो, महाराज, मैं म्हारे पतिदेव रे वास्ते राजकुमारी शालिनी रो हाथ मांगूं। अरे। आपरे पतिदेव रे वास्ते? के हां सा। आप शादीशुदा हो? बिल्कुल मैं शादीशुदा हूं। तो कऊं शादीशुदा भगवान री भक्ति नहीं कर सके? शादीशुदा भगवान रो भजन नहीं कर सके? अरे। बिल्कुल कर सके। तो आप यूं असमंजस में क्यों पड़ा, विचार क्यों करो? मैं भी तो एक भगवान री भगत हूं, भगवान री माला फेरूं। अरे। आ तो बात बढ़िया है, लेकिन आपने जोग धारण क्यों करनो पड़्यो? कह्यो, भाई, म्हारो समय आयो, जणो जोग धारण करनो पड़्यो, पण आप म्हारे पति रे वास्ते आपरी राजकुमारी देवण ने तैयार हो कि नहीं? कह्यो, दे देऊं, पण म्हारी राजकुमारी रो मैं ब्याव करनो चाहूं, ब्याव कियो बिना तो मैं भेजूं कोनी। और आपरे पति है कुण? म्हारे पतिदेव प्रतापगढ़ रा राजकुमार प्रताप मुकुट है। अच्छा, प्रताप मुकुट वे कठे? तो आपरी जेळ में बंद है। राजा मन में विचार देख्यो, रे कई दिन पहला उण प्रताप मुकुट नाम रे राजकुमार ने बंद तो कियो, बो तो बहुत बड़ो गुनो कियो। और रात रे मो महल रे मो सोरी करने रो प्रयास कियो। हवे। अने एक सोर रे हाथे म्हारी राजकुमारी शालिनी रो मैं ब्याव की करूं? हैं? मैं एक सोर रे हाथे राजकुमारी शालिनी रो ब्याव करूं की करूं? अरे। मने हमज में नी आवे। पर मैं वसन दे दियो, वसन हारवो तो ठे कोनी। पर उण राजकुमार री पत्नी ने कह्यो कि म्हारी पुत्री शालिनी री मैं आज्ञा लेऊं। बिल्कुल, आप आज्ञा ले लो। उणी अगर आज्ञा वे अन उणो समर्थन वे तो ही ब्याव मंजूर है, नी तो मने ब्याव वो मंजूर है कोनी। अरे। राजकुमारी ने उठे बुलाई, अन जेल रे मूं राजकुमार प्रताप मुकुट ने उण दरबार रे मूं बुलाया। अरे। अब राजकुमार आपरे पत्नी ने भगवा वस्त्र धारण कियोड़ा ने हाथ में तंदूरो लियोड़ो तो ओळखे नी। अबे। पत्नी आपरे पति ने पूरा पूरा ओळख लिया, भले भगवा वस्त्र धारण कियोड़ा वे तो कहूँ। अब उण राजकुमारी ने राजा पूछ्यो, ए पुत्री राजकुमारी शालिनी, मैं एक वसन दे दियो और आप इण कैदी रे हाथे ब्याव करणो चाहो के नी चाहो? मने ठा है आपरी जिंदगी इण हाथे सुखमय नी हो सके, पण मैं आपरी राय लिए बिना तो मैं कुछ कर नी सकूं। अरे। राजकुमारी शालिनी कह्यो, पिताजी, आज तो आप म्हारे मन री बात ने जाण ली, क्योंकि हकीकत बात तो आ है कि वो कैदी नी है, वो कोई चोर नी है। और मैं पण लियो कि मैं कोई पुरुष रो मुंडो देखूं, उण हाथे ब्याव कर लेऊं, पहली प्रथम पुरुष रो मुंडो इणो देख्यो भाई। अबे। और ए राजकुमार प्रताप मुकुट है और बहुत बड़े राज्य रा धणी है, मैं ओरे हाथे ब्याव करने तैयार हूँ। अरे। इण वास्ते मैं जको तैयारी करूँ, आप म्हारे ब्याव री तैयारी करो। अबे। अब उण मैना तोते ने कहे, तोता, अब हुण म्हारी बात। अजे दुखी होण वाली घटना तो अजे आगे है। राजा आपरे वसन अनुसार राजकुमारी शालिनी रो ब्याव राजकुमार प्रताप मुकुट हाथे संपन्न करवा दियो। अरे। संपन्न करायो अन उठे दन दायजा दिया, हीको होण ढूकी ने रवाने होण ढूका। उण समय रे मो राजा राजकुमार प्रताप मुकुट ने पूछ्यो, आप एक बात मने नी पूछो कि आपरो ब्याव किणे कहणे हुयो, इण बात रो कईं पूछो। तिणो राजकुमार प्रताप मुकुट कह्यो, मने हेंग ठा है आपरी पुत्री शालिनी रे कहणे हुयो। नहीं, म्हारी पुत्री शालिनी रे कहणे नहीं, म्हारी पुत्री दूसरी है, जकी आपरी पहली राणी है, उणे कहणे हुयो। अबे। म्हारी पहली राणी अठे? के बिल्कुल, हमें जको साध्वी रे बेस में जो खड़ा है, हाथ में तंबूरो लेवड़ो, ये आपरा पहला राणी है। और आप इन्हें महत्व नी दे रिया हो और आप जाणने हूँ इनकार करो, मने ठा है। अबे। के नहीं, मैं ओळख्या कोनी, जाणने हूँ इनकार मैं नी करूँ। आपरी राणी ने देख अन राजकुमार हाथ जोड़ प्रणाम किया अन राणी मने माफ कराओ, म्हारी बहुत बड़ी भूल होगी, म्हारी बहुत बड़ी गलती होगी। अबे। और कोई दूसरी लड़की ने देख और मैं आपने छोड़ने रो प्रयास कियो, मैं आपरी एक भी पुकार मैं नी सुणी, अरदास नी सुणी, आपरी एक भी बात नी सुणी, फिर भी मने जेल ने मूं छुड़ा अन म्हारी जो मन री इच्छा पूर्ण करने में आपरो पूरो पूरो साथ रियो। अन आपरे कहणे हूँ, आपरे वसन रे कारण ही ओ सब काम संभव होयो। इण वास्ते सदा मैं आपरो आभारी हूँ। अन आपने वही मान, वही सम्मान देऊँ, अन आप म्हारे हाथे हाथे रवाने हो। अरे। जणो उण पहली राणी कह्यो, पतिदेव, मैं अब भगवान री माला फेरूं, मैं तो भगवान रे नाम री अब भगवान री दासी बण चुकी हूँ। अब है जको मैं गृहस्थी रे मो प्रवेश नी हूँ, मैं आपरे हाथे हालण ने तैयार हूँ। फिर भी राजकुमार प्रताप मुकुट कह्यो, नहीं राणी, अगर आप म्हारे भेळा नी हालो तो मैं हमजूं के आप मने माफ नी कियो। इण वास्ते आप है जको म्हारे भेळा हालो, अन मैं वही मान वही सम्मान आपने जरूर देऊँ। अबे। तो राजकुमार प्रताप मुकुट घणी बात करी, शालिनी बात करी, जणो सब रो कहणो मान अन बा राजकुमार री पहली राणी है जको राजकुमार हाथे हाथे रवाना होगी। अरे। पर उण राजकुमार आप जणो आपरे नगरी रे मो जा, आपरे नगरी रे मो जा, अन जको पट राणी रो दर्जो जको छोटी राणी शालिनी ने दियो और बड़ी राणी ही जके ने आप जणो मान और सम्मान उन्हें देणो बंद कर दियो। अरे। यानी उन्हें हाथे सौतेलो व्यवहार करणो शुरू कर दियो। अरे। इतनी बात करन मैना उण तोते ने कह्यो, देख तोता, बेवफा कुण वे, पुरुष वे के स्त्री वे? देखो, उण स्त्री आपरे पति री सेवा रे वास्ते जी जान लगा अन प्रयास कियो कि मैं इण पति ने गलत कदम भरने वास्ते रोकूं। हवे। लेकिन वो नी रुक्यो और जान एक राजा रे जेल में बंद होयो। अरे। और वा ई पत्नी एक साध्वी रो वेश धारण कर एन जोगण बण दर दर भटकती, ठोकरों खावती जा एन आपरे पति ने छोड़ाया और पति रो ब्याव करायो इच्छा अनुसार। अरे। एन पति ने कह्यो कि मैं अब भगवान री माला फेरूं। पति माडी राजकुमार प्रताप मुकुट कह्यो कि मैं लेन जाऊं उठे जको आपने वो ही मान, वो ही सम्मान देऊं। अरे। माडी लेन गया, एन उठे जान पटराणी रो दर्जो छोटी राणी ने दियो, एन उण राणी ने जको उण हाथे सौतेलो व्यवहार कियो। बोलो, पुरुष बेवफा वे के नी वे? एन तोते आ बात हुण कह्यो, ए मैना, आप जो आ बात करी है नी, हवे। इण बात रे मों तो आप साबित कर दियो कि वाकई में ही नर है जको बेवफा वे। हवे। लेकिन सब पुरुष भी बेवफा नी वे। यानी कोई हजारों में एक आध निकल जावे, इनो मैं नी कह सकूं। अरे। मैना कह्यो, मैं हैंग पुरुषों री बात मैं भी नी करूं, मैं भी उण एक पुरुष री बात करूं, प्रताप मुकुट री, जको है जको बेवफा हा के नहीं हा? अरे। बिल्कुल बेवफा हा। तो अब आज आ बात माननी पड़ी कि नर हमेशा बेवफा होया करे। अरे। तोते कह्यो, आ बात मानने वास्ते मैं तैयार नहीं। अरे नारी भी बेवफा वे, नारी भी बेवफा वे। जणो उण मैना कह्यो, तो अब साबित करने बताओ, मने बात हुणाओ। तो तोतो उण मैना ने बात हुणावे कि नारी बेवफा कीकर वे, मैं आपने बात हुणाऊं, आप म्हारी पूरी बात सुणो। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ बात, ओ वीडियो अच्छो लागो वेला। इणो जको दूसरो भाग, ओ पहलो भाग हो, दूसरो भाग आपने सुणावां, जिण मायने आप जाणो तोतो बात सुणावे मैना ने कि नारी बेवफा कीकर वे। तो आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे सुणी, इण वास्ते बहुत बहुत धन्यवाद। और आप जका भी मेहमान पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब जरूर कर दीजो और वीडियो ने लाइक कर दो, घंटी रो बटन जरूर दबा दीजो। पाछा मिलांला दोबारा इणी बात रे भाग नंबर 2 रे हाथे। जद तक आप सब मेहमानों ने हरिओम, जय महादेव जी।